असीं हींअर इमाम बारगाह जे साम्हूं रेवाचंद गली में मौजूदु आहियूं, जिथे तव्हांखे असीं म्युनिसिपलिटी अॼु नाली था ॾेखारियूं। हीउ ॾिसो, हीउ को वाटर कोन पियो वहे ऐं न को ही ज़मीन नाका हिते खोटाई थी आहे त ॿनिन में पाणी पहुचाइणो आहे। हीअ नाली आहे, हीअ नाली आहे जंहिंजी हालत ॾिसो, मोटरसाइकिल हितां नथो मटे सघे। हितां छंडा अची किरनि था, हिते मासूम ॿार जेके 2-4 साल जा आहिनि उहे हितां क्रासिंग कोन था कनि, उहे नाली में किरियो पनि। ऐं बुज़ुर्ग वीचारा जेके हलण खां लाचार आहिनि उहे निमाज़ कोन था पढ़ी सघनि, हिते वञी मस्जिद में कोन था वञी सघनि। इहा हालत आहे साईं टंडे मोहम्मद ख़ान जी नाइल इंतिज़ामिया जी, जे करप्शन ते ॿधल आहे, जी करप्शन करणु ॼाणे थी पर आवाम खे को बेनिफिट ॾियण लाइ तयारु कोन्हे। हिन घटि ॿी शइ जेकी असां ॾिठी आहे त लाइन जेके आहिनि वाटर सप्लाई लाइन जेकी नाली में अंदरां बि वञे, माना माण्हुनि असांखे पाणी जेको आहे उहो वाटर सप्लाई उहो नाली जो किनो पाणी पिया हिते ॾियनि। ऐं टंडे पूरी सूरत हली आहे, बाज़ार खां वठी सॼियूं लाइनूं उन्हनि जूं नाली में विछाए वञनि। हीअ इंसान खे इंसान सम्झण लाइ तयारु कोन्हनि। बाक़ी जेके टैक्स लॻनि, ही खपनि, चालान खपनि, हू खपनि, उन में फुरण लाइ त वॾा कारतूस था कनि। हाणे शकल वारो कीअं मटे ॾिसो तव्हां, पाण पंहिंजे अखियुनि सां ॾिसो, नंढिड़ो लथो आहे शकल सां ऐं शकल अची कढी अथसि। इहा हिकिड़ी नाइल ई आहे टंडे मोहम्मद ख़ान जी। ऐं नाइल करप्ट माण्हू वेठल आहिनि जेके नथा चाहिनि असांजो ज़िलो टंडो मोहम्मद ख़ान जेको ख़ुशहाल आहे, जेको तेल गैस ॾींदड़ असांजो ज़िलो टंडो मोहम्मद ख़ान आहे। पर बदकिस्मत जा जेके नाइल माण्हू अची वेठा आहिनि, उन असांजे टंडे जो बेड़ो गर्क करे ॾियो आहे, माण्हू जीअण जो ॻाल्हि करे ॾियो आहे। असां विच में ज़िया लंचार आयो त उन रूट जी सफ़ाई थी। अड़े बाबा, तुंहिंजो पाड़ा पिया आहिनि, शहर पियो आहे, ॻोठ पिया आहिनि, उन्हनि जी घटि में घटि मालिकी कयो। सिर्फ़ु हिकु ॾींहं लाइ को अचे थो मिनिस्टर, उन लाइ मालिकी थिए थी, बाक़ी हू का मालिकी कोन्हे। हीअ तव्हांजा वोटर आहिनि, तव्हांखे वोटर ई हिन असेंबली में पहुचायो आहे। तव्हां चेयरमैन ते वेठा आहियो, हुनजे वोटनि जे ज़रिए वेठा आहियो त सॼो निज़ाम धर्म भरम हिननि करे ॾियो आहे। पाणी नालियुनि जा पियनि पिया, हीअ वाटर सप्लाई जहिड़ा वाटर ठाहिया पिया, मोटरसाइकिल नथी मटे सघे, चंदा ॾे माण्हुनि खे लॻनि पिया। त असां इहा के नेक माण्हू जेकॾहिं असांजी सोशल मीडिया ते आवाज़ु ॿुधंदो हुजे, उनखे असीं अपील था करियूं त ख़ुदा हिन इंसान खे इंसान सम्झी हिन जा मामला जेके आहिनि सफ़ाई सुथराई वारा निस्फ़ ईमान आहे उन ते अमल करायो वञे ऐं नाली ठाराई वञे ऐं मुकमल सफ़ाई जो निज़ाम जेको आहे बहितर कयो वञे। वाटर सप्लाई लाइन जेकी नाली में वञे पई उनखे ॿाहिरि कढायो वञे ऐं साफ़ु सुथिरो पाणी माण्हुनि खे फ़राहम करे ॾिनो वञे।